से हमरो बाबूजी के बिना सुना भइल बा करिया। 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 सोची सोची बड़ी से हमरा विजय भैया प्रॉपर्टी डीलर साहब हजारों रुपया के पुरस्कार देनी, मान सम्मान भी देनी। विनोद यादव जी आशीर्वाद देनी। हाँ बार बार प्रणाम करब, आशीर्वाद के प्रतीक्षा। सोची सोची बड़ी से ले हमरो नजरिया बाबूजी के बिना सुना भइल बा करिया। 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 हे ही तो होता है रस्ता, हे ही तो होता है आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। बाबूजी के बिना सुना भइल बा करिया। बाबूजी के बिना सुना भइल बा करिया। ए घर के सुखनंदन राय जी के पूरा परिवार सब लोग जरूरी बात सोचत हुई मन में। गौआ जवार जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो बेहोश बा। बाबूजी के बिना मनवा काहे दो बेहोश बा। बाबूजी के बिना मनवा काहे दो बेहोश बा। गौआ जवार जुटल गोतिया पड़ोस बा बाबूजी के बिना मनवा कहे दो बेहोश बा। बाबूजी के बिना मनवा काहे दो बेहोश बा। बाबूजी के बिना मनवा काहे दो बेहोश बा। सपना हो गईले ऊ तो, सपना हो गईले ऊ तो सौसे उमरिया। सपना हो गईले ऊ तो सौसे उमरिया बाबूजी के बिना सुना भइल बा करिया। बाबूजी के बिना सुना बाबूजी के बिना सुना भइल बा करिया। जाने चल जय हो जय हो। हेलो हेलो हेलो।